जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर एक नया व्लॉग में। मैं विद्या आप मन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। तो कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ आप और आप मन के परिवार सब स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। आज है कमरछठ, तो आज मतलब हमन सब झन उपास हन, चार झन, तो जात हन पूजा करे बर। तो बने रहो मोर वीडियो में, और वीडियो पसंद आही तो कमेंट करके जरूर बताहू। तो आओ चलथन। संगवारी हो, हमन निकल गए हन हमर घर ले। हमर तबीयत खराब है, तब हम पूजा करे जात। भक्ति में बहुत शक्ति होथे कथे संगवारी हो, तो सही बात है। हमर सब झन के तबीयत खराब है, हमर सब झन उपास हन। मोला 101 डिग्री बुखार है, तभो ले मैं उपास हूँ और जावत हूँ पूजा करे बर अपन लइका खातिर। आना तब। त संगवारी हो, हमन पूजा स्थल में पहुंच चुके हन। हमर घर के जतका झन उपास हन, तेमन ह, और पूजा में बैठ चुके हन। पंडित जी पूजा स्टार्ट कर चुके हैं, हमन सब बैठे हन। देख सकथो कितना माहौल ओकरा कितना अच्छा रहिस संगवारी हो। एदे सगरी गड्ढा खोदाए हवे और ओमे कितना अच्छा से सजाए हवे। हमन तो नहीं सजाए हन, पहले सजा चुके रहिस हे ओकरा के, जो हमर भाभी वाभी मन रहिस ओमन ह। और पानी बढ़ा हे सगरी में डाले बर, ओकरा सब व्यवस्था करके रखे रथे, तो ओमे डालथन। अउ महाराज जी ह कथा सुनात रहिस हावे, छह ठन कथा होइस हे। ओकर बाद, मतलब पहले तीन ठन कथा होथे संगवारी हो, ओकर बाद पानी देथे, ओकर बाद फिर से कथा सुनाथे, फिर पानी देथे। और पहली बार ये रसम ला करे, जब पहली बार हमन करेन, उपास करे हन, तो कंप्लीट नहीं हो पाए रहिस हे, पानी गिर दिस त आधा अधूरा ही पूजा हो रहिस संगवारी हो। हमर सगरी गड्ढा पूरा भर गे रहिस हे, ओकर अता पता ही नहीं चलत रहिस हे। लेकिन ये बार बहुत अच्छा तरीका से पूजा ही सुबह कर दरे रहिस हावे, मतलब 10 बजे पूजा स्टार्ट हो गे रहिस हे। हमर चाची और मैं बैठे हन, एदे हमर रितु हरे जो लाई चढ़ात हावे, लाई और सिंगार ला सगरी के मतलब तीर में चढ़ात हे। एदे देख सकथो, तीन ठन कथा होए के बाद ना, पानी और ये ला चढ़ाथे, लाई ला और सिंगार ला। तहन ओकर बाद जो सिंगार रथे संगवारी हो, ओला जितना भी ओकर रथे ना, सब झन ला बांट देथे। त काकर काकर दहन अइसे होथे, आप मन बताओ। हमर ससुराल दहन अइसे नहीं हो संगवारी हो। अब देख सकथो, वो लाई वाई चढ़ा चुके हन। ओकर बाद फिर से कथा स्टार्ट होइस हावे। त एदे फिर से पानी देत हन, एहा लास्ट वाला हरे, मतलब जो तीन हो चुके हे, ओकर बाद तीसरा वाला हरे। मैं ह पानी देवत हूँ अभी सगरी में। अछरा में करके देथे संगवारी हो, देख सकथो। और मोर पूजा कंप्लीट हो गिस संगवारी हो, देख सकथो। और ओकर बाद मोर चाची और मोर बहनी और मोर दीदी मन आही और ओमन ह करही, मतलब पानी दिही। संगवारी हो, मैं ह दूध दही चढ़ा डरे हूँ। हाँ, त हमर जाही चाची ह, मतलब मोर दीदी ह, मोर बहनी घलो चढ़ा डरिस हावे, फिर मोर चाची ह चढ़ाथे। और देख सकथो, सब महिला मन चढ़ात हावे। और सगरी ह भी कितना सुंदर लगत हे, देख सकथो, है नी, ओमे सजाए हावे। ए सफेद सफेद जो चढ़थे, ओला का फूल कथे, मैं नहीं जानो संगवारी हो। दे जो हावे, ओला चिड़ी अंगठी में बांधथे। मैं भी ट्राई करे, बट मोर से नहीं हो पाइस हावे। और ओकर बाद ना, पूजा करे के बाद में हमन सब ओला, मतलब, ऐसे करके प्लेन कर देन, पाट देहन, जितना भी ओमे रिहिस ना सामान वामान, सब ला ओमे करके पाट देहन। पहली बार देखे हो संगवारी हो मैं ह, मतलब, जब वो फर्स्ट टाइम हो रिहिस ना, तो पानी गिर दिस त खुद ब खुद वो ह ना, जो सगरी रिहिस हे, वो खुद ब खुद भर गे रिहिस हावे, तो ओकर वजह से कुछ नहीं कर पाए रहेन, पूरा भीग गे रहेन। और दूसरा बार करेन तो मोर ससुराल में करेन, तो वहाँ तो ऐसे कुछ नहीं होय। और ये दरी करेन त करो, इतना, मतलब, अच्छा भी लगिस हे, आनंद भी आइस हे पूजा करे में। जय हल षष्ठी माता। ले, आरती धरत हो। हो गे। चल, कर। अबे कर। रुक। देखा बेटी। अब मोला दे ना। चाची मोला दे ना। देखा बेटी। अउ का कथे, दही ले हव? दही ले ले, दही थोकन धर ले। ओमा छिड़के बर अइसे पूजा करबे त। अउ अगरबत्ती नरियर ला बढ़िया जला के सुंदर से। हो, ये पोती देथे ना अपन लइका मन ला, उसने हमन देत रहेन हमर लइका मन ला, और हमर चाची हमन ला दिसे। ए दे, मैं ह दे डारे हों, त मोर बेटा ल दे डारे हों, त मोर बेटी मन ला घलो दे बर गे हों, त ओमन ह नइ करवात रहिसे, मारत हे करके। और देख सकथो, चाची ह वीनू ला देथे, मोर छोटे बहिनी ला। हमर डहर कमर में लगाथे संगवारी हो, कोई कोई मन ह मतलब पीठ में, मतलब कमर के ऊपर में ऐसे पोती देथे। अउ मोर दीदी ह मोर बेटा मन ला देखा लड़हारत हे लॉलीपॉप खवा के। तीनों झन ला लॉलीपॉप धरा दे हावे और ओदे पोती देवत हावे अपन बेटी ला, ओकर बाद मोर बेटा ला, ओकर बाद मोर टुकटुक ला। हमन दे डरे हन, मोर छोटे बहिनी घलो दे डरे हे संगवारी। त ये वाला रसम भी पूरा हो गे संगवारी हो हमर, देख सकथो। ये ह कंप्लीट हो गे, अब खाना बनाबो। संगवारी हो, हमन ह धन मिर्ची ला टोरत हन, इही ला खाथे। त मोला सुरता अइसने त मैं टोर लेथों, हमर घर हावे। देखो, ये ह ना, एल कतका साल हो गिस माँ जागे हो? एल कतका साल हो गिस हे? एला 2-3 साल हो गिस हे। देख सकथो एकर पेड़ ला, ये छोटे छोटे रहिस हे संगवारी, हमर शादी नहीं हो रहिस ना तब के जगाए हे एला। तो देख सकथो, हमर शादी हो गिस, हमर बच्चा हो गिस, तभो ले बेचारा ह देतेच हे। यहाँ दे अउ रखाए हावे संगवारी हो। ए दे, एला सुखो सुखो के बीजहा करत हन। अउ नहीं पता। संगवारी हो, ए हरे पसहर चावल के चोवा भात। आप मन कइसे कइसे बनाथो तेला बताहू। एला चोवा भात कथन, हमन इसने बनाथन। कोई मन खीर बनाथे, खीर सही हमन ह इसने बनाथन। और ए दे भाजी, अउ एला ना घी में, जो भैंस के घी रथे, ओमे ना मिर्ची ला, धन मिर्ची ला डाल के बघारे हे शायद, मैं नहीं जानों। अब हमन खाबो। बहिनी धर के निकलत हे। आ जा बेटी। ए, कति जाबो? चल। हमर उपास कंप्लीट हो गया, अभी फरहार नहीं करे हन हमन। संगवारी, हमन खवा डरेन, महू पापड़ लेथन। संगवारी हो, हमन जतना उपासी हन, एके साथ बैठ के फरहार करत हन और ऐसे धन मिर्ची ला खावत रहे हन। मैं तो नहीं खा सकेंव, बहुत ज़्यादा तीखा रहिस त मोर चाची और मोर दीदी और मोर बहिनी खात रहिस हे। ओकर साथ हमर छोटे से बेटी घलो बैठे रहिस, वहू हमर साथ फरहार करत रहिस हावे। संगवारी हो, भले ये सिट्ठा रथे, लेकिन ना एकर स्वाद बहुत ज़्यादा रथे, है नी? मैं जब छोटे रहंव ना, तो बहुत खाए के शौक करों, बहुत ज़्यादा। संगवारी हो, त कैसे लगिस हमर वीडियो, कमेंट करके जरूर बताहू। देख सकथो मोर हालत ला, कैसे तबीयत खराब हो गई था, सर्दी, खांसी और बुखार हो गए संगवारी हो। वायरल फीवर बहुत ज़्यादा बढ़त हे, त आप मन भी अपन अपन परिवार के, अपन खुद के ख्याल रखू, काबर कि बहुत ज़्यादा फैलत हे। एक झन ला होथे ना, त घर में पूरा सब झन ला हो जाथे, ओकर वजह से बोलत हूँ। तो कैसे लगिस मोर वीडियो, कमेंट करके जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे।